शीतकालीन विधानसभा के पांचवा दिन सदन म कृषि उपज मंडी संशोधन विधेयक होइस पारित। विधेयक के विरोध करत हुए विपक्ष कहिस, किसान मन के ऊपर बाढ़ही बोझ। बेरोजगार मन बर आइस खुशखबरी। छत्तीसगढ़ पुलिस भर्ती ल लेके राज्य सरकार के आइस बड़का बयान। सबो संभाग मन बर अलग-अलग करे जा चुके हे चयन समिति तियार। बिलासपुर संभाग म जांजगीर एसपी होही समिति के प्रमुख। कांग्रेस के 136वीं वर्षगांठ म सीएम भूपेश बघेल शांति, सद्भाव अउ भाईचारा ल बताइस प्रमुखता। कहिस, देश के सेवा म त्याग अउ बलिदान रहे हे कांग्रेस के परंपरा। 50 बछर बाद गंगरेल जलाशय के विस्थापित ल लेके हाईकोर्ट बड़का आदेश करिस जारी। गंगरेल बांध संघर्ष समिति के भूमिहीन सदस्य ल जमीन दिए बर हाईकोर्ट जारी करिस आदेश। पूरा प्रक्रिया बर सरकार ल 3 महीना के हे समय। प्रदेश म होवत हे बम्पर धान खरीदी। अब तक हो चुके हे 40 लाख मीट्रिक टन ले ज्यादा के धान खरीदी। केंद्र सरकार ले अब तक एफसीआई से चाउर लेहे के नइ मिले हे अनुमति। अगर एकाक हफ्ता अउ नइ मिलही अनुमति, त ओवरफ्लो सेती प्रदेश के कई उपार्जन केंद्र म खरीदी करना पड़ सकत हे बंद। छत्तीसगढ़ विधानसभा म उठिस राहुल गांधी के विदेश दौरा के मुद्दा। विपक्ष कहिस भगोड़ा, त मंत्री चौबे कहिस केवल सोच के फरक। पाछू 63 दिन ले अपन मांग ल लेके आंदोलन करत विद्या मितान मन करिन विधानसभा घेराव के कोशिश। पुलिस के संग होइस झूमा झटकी, कई विद्या मितान ल आइस चोट। प्रदेश सरकार के शासकीय कैलेंडर न्याय के बयार, सब्बो बर सब्बो डहार के सीएम भूपेश बघेल करिस विमोचन। 2 बछर के विकास कार्य के कैलेंडर म देखे बर मिलही झलक।